का हो का बोल दीदी काहे रोवत है? हमारे संगे जबरदस्ती कइले का कइले हवे रे? का कइले हवे रे? हां ए सर बोलबा तुम्हारा पानी में पकड़ का के कइले हाथ लइकिया दे। संगे? अरे देखा जा हो आवाज हो देखइले का तो लइकिया संग क देलस। चला आज मन रोवा कइनी है ना हमारे संगे ठीक ना कइनी ए है। चला ना हो हम सोचला हमने कि हमके आप जंगल में ले जाके ये सब करब। चला चला ये चली का कहां आप लेके जाए? जंगल में तो रोवा जी जवन हो गल तवन हो गल काहे रोवा तलू तोरा खतिया हम बताई हमारा खातिर चुपचाप रह चुपचाप चल नखड़न मत कर चलो घर जाके माई बाबू से कहते नहीं का कहबो जवन हमरा संगे तू कइले बड़ा तो के हम जीजा ने ज्यादा बोलबू तो हम मरबो करी ना ठीक बा लाते लाते खाच देबा पिसानिया काट देब तब ले चल घरे चुप रहबू हम चुप अब ना रह ठीक ना। ए मर दे कहीं कया हर पहले चुपचाप रह साली चुपचाप तोहरो मनवा रहल न अरे कौनो बात ना हम कहले बन हम जा घर में मम्मी पापा से काम तो कहम ए हम घंटा से कहबू जाके कह दे कोनो फर्क बाकी सरवा कह दे तो हमारा शादी करे पड़ी ए सुन 500 रुपया दे दे रुपया हां तो तब कमा तो दे के बाजारू औरत लागत नहीं का 500 रुपया ले लिया 1000 ले लिया हम पैसा वैसा से माने वाली नहीं थी। हां अब हमसे के शादी करी के करी तार माई बहू जिंदा मानो तो केहू शादी कर लही करा ना दी जा हमके कुछ नहीं के पता तब का चाहत लू ई बताओ हम कुछ नहीं की ज्यादा हमारे संगे बस तुझे उन कहला बहुत गलत कहले बड़ा ए तो कॉल नहीं तो फिर चलो कह दे फिर वसूल हो जाओ देखो एक खाली बोला हमारा मन से एक खाली हो जाए तुम्हारा मन से बात बराबर हो जाए अभी भी वही बात पर हुआ बानी तो ये की जय हो का चुप रहो न तो रोड़ा पे जाए तो कहीं से लड़किया के का कर जाता ऐसे लड़ खराब काहे चलो चलू ए मत 1000 रुपया ले लो काहे तू अथु कर तो लाओ पहले सारी पैसा के बात कर अरे यार का हो का बोल दीदी काहे रोवत है? हमारे संगे जबरदस्ती कइले का कइले हवे रे? का कइले हवे रे? हां ए सर बोलबा तुम्हारा पानी में पकड़ का के कइले हाथ लइकिया दे। संगे? अरे देखा जा हो आवाज हो देखइले का तो लइकिया संग क देलस। का कधानी लइकिया काहे रोतिया? तो दीदिया करे तो पूछ ले काहे रोत हो दीदी? हमारे संगे बहुत गलत कइला का गलत कइले बोले रे? एगो का कइले बोले? अरे सरवा का कइले बोले? पाट में हगा दे रे भैया का कइले बोले? बोल लइकिया संगे एगो खाली चुमा ले नहीं आऊ हमर साली है साली हो ना हम साले काहे कुछ अरे! काहे कुछ हमें मारब लौट गेले हो मैं कहत नहीं हगा जी पर चलो छोड़ का कइले हम एकरा संगे ना जाई मम्मी मेरे संगे नहीं कहां गए तू रे तू कहां गए चल बैठपुर के चल बैठ पुर के हां हमारे संगे चढ़ बढ़ के कुछ कइला ही चढ़ बैठ थोड़ी मारा के मारा अरे माई पहले जा दो दीदी मत रो जा चुप रहो चलो मत रो ना रो जला चलो